ये कहे कहते कुंवर जी कहनी है ना हम ये अच्छा कौन बाउर कह दिया कोनो ब्यास अगर अपना नचनिया के बेटी लेखा जाने तो को बड़पन बा कि सजिंदा के बेटा लेखा जानता नचनिया के बेटी हो तो कहते कि हाँ हम नचनिया के बेटी हो जानी ले आई अपना बेटी बहन के रंडी हो जाने ले जन हम कहनी है ना रौरा से ना हो माई के दोबारा बियाह के पड़ी तो वो पक दे हे कमलबास से ना कही फिर माई बनहन वो बियाह है तो का जने ऊ कमलबास का हो जाए पक दे खलाए लगे ऑपरेशन हो गेल होई जी बाउर के कोनो क्लास नहीं है ना बना बाउर दुगो फुहर रहुआ बोलब दुगो हम बोलब में इज्जत रखल बा गरमाता गरमाता ऊ नहीं है गरमाता हां ये तब वही जो तो बेंजू वाला गरमा आई वही में कह दू फट खाई दू फट तुमको के दिवाई पोसुआ अवसर पियले बा अतना बोल जाला बेंजू वाला ढोलक वाला तना बोल जाला चमचा हो चमचा अभी गाय बकरे बस समरेश से गई तू कहां से गई अभी सब कोई गो अतिथि कलाकार गरम बा अभी सब अतिथि कलाकार बारे ऊ लोग गाली हनी चली पहले तू गाली हो गाड़ी दे दियो तेरा गाड़ी से डर बा आई हां भैया कोई में न करे हमने कोने गावे के बा तो केहू ना गाई गाड़ी देवल तो फिर कल हम गाई चली तब 8 बजे भाग काहे खाते आई हम डिस्टर्ब होइले हम ना गए तू लोग गाड़ी दे दियो तार बहन जो तो कल्लाई बा के तालो के गाड़ी दे की काल में के बात चल बा लाई बा के तार बहन जो तो लोग गाड़ी दे अभी टेक्निक कोनो ब्यास लगे नहीं कि गोनई के बाद घर जाके लाई बा के गाड़ी दे कि हो यही बात के हम जवाब कल ना देले रहनी देखे चमचा हो कोनो कोई के गाड़ी ले लो इसको भी काटिए सुहाग रात के बात बा पियावा पहुंचल बारे मेहरारू सिंगार पटार क के बैठल भी रिम जी ओई ए रिम जी ए होई देखन शादी के पहले वीडियो कॉल पर जो ना देखावे के तौन देखावत रहू हां छिल छिल ए आज बियाह हो गेल त भूख तने लगल काहे रिम जी बोला ओ पर्दा काहे कइले बा बोला मोती रो अभी ये चुप पापा ओ पापा पापा के देख करो तो गौनई अलगे रूट धइले बा ओहू में तू कुंवर जी के पापा कहता लेकिन पहिलका ससुर देखनी बियाह भइला के बाद लोग छोट लड़का के भेजेला भाई के छोट बहिन के आई ससुर स्वयं चलल बारे कि बेटी चल हम चलते पूरा सुहाग रात ओ में दूध रो तब पापा हो क के सुहाग रात में कौन रोवेले हैं हम कोनो पाप करे आइल बानी हैं तेरे पापा पप्पे नु तरह के भेजले बारे करे खातिर हां कि जो घर पेट खाई है का बात बारी में बोलो बोला हमर दीवाना के हमरा बहुत याद आवता दीवाना के हां हाथना खर्चा कइले मरत हां आ याद आव त दीवाना के हमरो ले स्मार्ट रहे का तो दीवाना ढेर ओकर मोट रहे का रे गोर हाथ से तो लंगड़े रहे बाकी दिल के बहुत अच्छा आदमी रहे लेकिन माने सही बात कह छोड़ा लंगड़ा अभी सब बात मत लंगड़ा आज हमने देखते नहीं कि हम ना वाइले नहीं खान रउआ तो बहुत खुश हो काहे कि आज रात सुहाग रात बा हां आज मिली लेकिन हम खुश नहीं थी काहे भले देह आई जाइल बा लेकिन हमार दिल हमार दीवाना के लगे बा ई देह से रउआ कुछ कर सकत नहीं बाकी ई दिल रउआ कबो ना मिल पाए तब बिल मिली
अब बताई ना का दूध दे है ये जाए आइल बा हाँ आ दिल अपना दादा के यहाँ धोके आइल बड़ी तब चाबी ना मिली तो आ मेहरारू कहलस किए बोलमुआ भल ही आई पानी शादी तोह से बाकी दिल अपन केहू लगे बिना कसूर के आइल बानी तोर के बदल के अपना वकील के जवन मन करे बोलाए राजा बिना दिल के तुए दुलही जवन मन करे बोलाए राजा बिना दिल के तुए दुलही अभिषेक तिवारी बाबा बानी हमने के सहबलिया बानी 16 तारीख के सहबलिया बन के यहाँ के जाए सहबलिया न भाई बाबा काजल हमरा अभिषेक बाबा के छोटका मामा बानी हमरो छोटके मामा आशीर्वाद दिल बानी ए बबुआ मालावा दत ऐसा तो भाई है ना तनी खड़ा हो जा अभिषेक बाबा काजल कॉल जाए से आज हमने के रुपया पैसा खातिर मामा नहीं जानो है अतना कुंवर जी का जी लिख रहल हमने कह नहीं है जा और लगे कहनी मेहरारू कहलस कि मन तो हमरो ना रहे हां लेकिन सोचनी कि माई बाप के खिलाफ जाके बियाह करब तब माई बाप के लाज ना रहे माई बाप खातिर से नूर हमरा मनोज बाबा हमके गर्जीवन है पिता स्वरूप बानी आशीर्वाद दिल बानी और लगे कही 500 रुपया के पुरस्कार प्रिय भैया कुल श्रेष्ठ है दातरा श्री अरविंद भैया पुरस्कार दिले बानी ना 1000 दिले बानी हमनी के गिने में भूल हो गई नारायण जी ऐसा ही जयलक हम जी ही तयलक रौरा जी बाकी के उमर जा माई बाप खातिर से मनिया में आइल बानी जियत ओकर जनमे अरे माई बाप खातिर से अरे मनिया में डाल के आई बानी जियत को
बहुत सुंदर कवि भी हैं। हमारा गोलू गुंजन जी के दोस्त बानी राजा बाबू और वह नाम पर 500 रुपया पुरस्कार हमरा के गोलू जी दिले बानी लखनऊ से नारायण जी बना के रखे। मेहरारू कहत या कि तहारा के कुछ ना कह ना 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 कह के मैं तहार का गलती बा तू तो अनजाने बा हल चलिया जीत तो होते करब ना मान गलती तोहार एमे नहीं खेचारो अब 17 तारीख से ही घर आवे लायक हो गए काहे के एगो छोट बहिनो रहे तो का बियाह शादी हो गई अभी 2 आदमी एगो चाचा बाच गए रहनी हां कहबो करी लो कि भैया कब आई ना कहे बाबू हम स्कूल में ना आई आवे कोई तो घर में आई तारा स्कूल में ना आई लेकिन अब कनिया जे हैं तब घर घर लेखा लागे लगी अभिषेको भाई का ठीक हो जाई आइयो के रास्ता क्लियर हो गेल बाबा अभिषेको बाबा के भाई कहता कहली हमरा सब कहत रहे कि भैया देखी ना राजू भैया के चलते हमरो काज हम भइल महीनावारी ना देखे के पड़ी अब चूतर पमास हो जाए अब भौजी के हाथ तक खाना मिली वही रोटी मिली नारायण जी बना के रख अरे हल चलिया जीत तोहके अरे करब न माना गलती तोहार एमे नहीं खेचारो ये चलो कही है मन भर खा लेनी 2 आदमी रउआ खा लेनी मनोज बाबा हमके खा लेनी हां 2-3 पीसियो खइले हन खइले होई जरूर खइले होई साला और वो लोग तो खइती ना एकरा बाद 2-3 पीस जियाने न होत कुकुरे न कोनो खाए आदमी खा ले तब निमन न का मान लियो कि कुकुरे खा ले लो एगो रोटी और दे दी 500 रुपया के पुरस्कार भोला बाबा हमरा के 500 रिमझिम के दिले बानी फिर हमरा विकास बाबा वाह भोला आशीर्वाद दिले बाबा बानी बाबा का पौलगी पानी वाह भोला बाबा चाहे ये या घर से